अहम ख़बर ॾींदा पिया हलूं नौशेरे फिरोज़ मां, जिते डिप्टी कमिश्नर बिलाल शाहिद राव जाली डोमिसाइल वारे मामले जो नोटिस वठी छॾियो आहे। अव्हां खे अहम ख़बर ॾियूं पिया नौशेरे फिरोज़ मां, जिते डिप्टी कमिश्नर बिलाल शाहिद राव जाली डोमिसाइल वारे मामले जो नोटिस वरितो आहे। डिप्टी कमिश्नर चांडका, PMC गंबट ऐं खैरपुर मेडिकल कॉलेज जे इंतज़ामिया खे ख़त लिखी छॾियो आहे। टिनि डोमिसाइलनि ते एतराज़ आहिनि। एतराज़ ख़त्म थियण ताईं दाख़िला रोकी वञे, DC जो इहो चवणु आहे। इन हवाले सां तफ़सील मालूम कंदासीं। नौशेरे फिरोज़ मां आवाज़ न्यूज़ जो रिपोर्टर ज़ाहिद क़ाइम ख़ानी असां सां लाइन ते मौजूदु आहे। ज़ाहिद, इन हवाले सां कहिड़ा तफ़सील आहिनि, आगाह कजो। फिरोज़ कैप्टन रिटायर बिलाल शाहिद राव जेको आहे सिविल सोसाइटी ऐं शागिर्दनि जे एहतिजाज जे बाद जेको आहे बोगस डोमिसाइलनि ते मेडिकल कॉलेज में दाख़िला वठण लाइ जेको टिनि नियाणियूं हुयूं, जेका पिंडी जो हुंसा रशीद आहे, इस्लामाबाद जी राबिया नवाज़ आहे, लाहौर जी हुंसा वली आहे, हिननि जे लाइ जेको आहे लेटर जारी करे छॾियो आहे VCN खे। मेडिकल जंहिंमें चांडका मेडिकल यूनिवर्सिटी आहे, PMC आहे, गंबट मेडिकल कॉलेज आहे ऐं खैरपुर मेडिकल कॉलेज जे अख़्तियारनि खे डिप्टी कमिश्नर लेटर लिखियो आहे त जांच पड़ताल ताईं जेको आहे हिन जी दाख़िला रोकी वञे। अव्हांखे ॿुधाईंदो वञा सिविल सोसाइटी ऐं शागिर्दनि जे एहतिजाज बाद आवाज़ TV काल इहा न्यूज़ ख़बर ब्रेक कई हुई त ॿारहं धारनि सूबनि सां तालुक़ रखंदड़ 5 नियाणियुनि खे जेको आहे मेडिकल में जेको आहे दाख़िला ॾिनी वई आहे ऐं हुन जा जेके डोमिसाइल आहिनि उहे नौशेरो फिरोज़ मां बोगस ते आहिनि। अहिड़ा सबूत जेको आहिनि सिविल सोसाइटी ऐं शागिर्दनि जेको आहे डिप्टी कमिश्नर खे ॾिना। डिप्टी कमिश्नर जेको आहे वाक़े जो नोटिस वठंदे अख़्तियारनि खे जेको आहे टिनि जेको नियाणियूं आहिनि ऐं शागिर्द आहिनि हुननि जे लाइ जेको आहे फ़िलहाल दाख़िला रोकण जे लाइ लेटर जारी करे छॾियो आहे। ठीकु आहे, अव्हां जी वॾी महिरबानी ज़ाहिद, तफ़सील खां आगाह करण जे लाइ।